रानीपुर की हवेली में ज्यादती बाद बेदर्दी से कतल कयल नींगरी फातिमा केस की जांच जारी। गिरफ्तार कयल अगूणे SHO रानीपुर बिन डॉक्टर्स ऐं अस्पताल के कमरासिन के आज़ाद करण जो इंकशाफ। ज़रियन मूजब अगूणे SHO अमीर चांद, रूरल अस्पताल के MS डॉक्टर अली हसन वसाण, डॉक्टर फता मेमण ऐं रानीपुर की हवेली में फातिमा जो इलाज कंदड़ सिहत खाते के मुलाजिम इम्तियाज मीरासी के आज़ाद किया वियो। जांच ऑफिसर मूजब चइनी ॼणनि पंहिंजी बेगुनाही जा सबूत DSP CTD अब्दुल कुद्दूस कलवड़ के पेश कया आहिनि। खेनि आज़ाद करण जो हतमी फ़ैसिलो अॼु कमेटी के इजलास में थींदो। फातिमा कतल केस में गिरफ्तार मुख्य जवाबदार पीर असद शाह जिस्मानी रिमांड ते पुलिस जे तहवील में आहे। केस में नामज़द हिना शाह ऐं पीर फयाज शाह के हेल ताईं गिरफ्तार नाहे कयो वियो। पाकिस्तान की तरक्की बलूचिस्तान की तरक्की का सवाइ मुमकिन नाहे। हुकूमत बलूचिस्तान में परॾेही सीड़पकारी वधाइण, ज़रई ऐं सनअती शोबे की तरक्की ऐं रोज़गार की फराहमी वधाइण तोड़े ज़रई ऐं सनअती शोबे की तरक्की लाइ तरजीह बुनियादुनि ते कदम खणंदी। निगरान वज़ीर आज़म अनवारुल्लाह काकड़ बलूचिस्तान के कबायली अॻवाननि सां मुलाक़ात दौरान ॻाल्हाईंदे चयो आहे त हुकूमत मुल्की मईशत की तरक्की में बलूचिस्तान के किरदार के वधाइण लाइ इंफ्रास्ट्रक्चर, बिजली, पानी ऐं ॿिया घुर्बल वसीला फराहम करण लाइ कोशिश कंदी। कबायली अॻवाननि वज़ारत उस्मा जो उहिदो संभालण ते वज़ीर आज़म खे वाधायूं ॾिनियूं। MQM मुल्क में फौरी चूंडूं चाहे थी। चाहियूं था त मुल्क में शफ़ाफ़ ऐं अणधुरी इलेक्शन थिए। शफ़ाफ़ चूंडुनि लाइ जेकॾहिं नयनि तकबंदियुनि लाइ कुछ हफ़्तनि या कुछ महीननि जो वक़्तु लॻे थो त उहो खसारे जो सौदो नाहे। MQM अॻवान ख़ालिद मक़बूल सिद्दीकी चयो त नई आदमशुमारी खां पोइ करोड़े वोटर्स जो इज़ाफ़ो थियो आहे। कहिड़ा माण्हू आहिनि जेकी पुराणी तकबंदियुनि तहत चूंडूं कराइण ते ज़ोर ॾेई रहिया आहिनि। हुकूमत बिजली बिल्स वारा मामला हल करे, ॿी सूरत में एहतजाज फ़साद में तब्दील थी वेंदो। सिंध के गवर्नर कामरान टिसूरी प्रोफेशनल मोटर व्हीकल तरमीमी बिल 2023 की मंजूरी ॾेई छॾी। बिल में प्रोफेशनल मोटर व्हीकल एक्ट 1965 में तरमीम ज़रिए कानून साज़ी कई वई। बिल कानून मुताबिक BRT बसिस में स्पेशल पर्सन्स लाइ सीट्स मखसूस करण ऐं निशानदही न करण ते 500 रुपया ॾंड विधो वेंदो। BRT बसिस में सफ़र दौरान 5 सालनि ताईं जी उमिरि जे ॿारनि खे किराए खां छूट ॾिनी वई। बसिस की मखसूस कयल दरवाज़नि के इस्तेमाल जे भञकड़ीअ ते 1000 रुपया ॾंड विधो वेंदो। सफ़र दौरान कार्टफेयर या बसिस स्टॉप ते सिगरेट छिकण, पान ऐं नस्वार खाईंदड़नि ते पाबंदी हूंदी। भञकड़ीअ ते मुसाफ़िरनि खां 1000 रुपया ॾंड वरितो वेंदो। KTN न्यूज़ से शहीद रिपोर्टर जान मोहम्मद महर जे कातनि जी गिरफ़्तारीअ लाइ KTN ऐं काबिज़ तथ जे सॾ ते कराची प्रेस क्लब आॾो तारीख़ी धरणो। सिंध जे निगरान हुकूमत शहीद जान मोहम्मद महर जे कातनि जी गिरफ़्तारी बाबति KTN सथ ऐं सहाफ़ी बिरादरी जा समूरा मुतालबा मञी वरिता। निगरान घर वज़ीर ब्रिगेडियर रिटायर हारिस नवाज़ धरणे वारे हंधि पहुची शहीद जान मोहम्मद महर जा समूरा कातिल ऐं सहूलतकार 2 हफ़्तनि अंदरि गिरफ़्तार करण जी ख़ातिरी कराई। कातनि जी गिरफ़्तारीअ लाइ शिकारपुर जे कचे में रेंजर्स की मदद सां ऑपरेशन जो बि ऐलान। शहीद जान मोहम्मद महर जे क़तल जी जांच CTD हवाले करण, संदसि वारसनि खे रेंजर्स जी सिक्योरिटी ॾियण ऐं पहिरें ॾींहं खां क़तल केस खे तकरारी बनाईंदड़ SSP सिंघार मरे ख़िलाफ़ कार्रवाई वारा मुतालबा मंज़ूर थियण बाद प्रेस क्लब वारो हयल धरणो ख़त्म। मुल्क में वधंदड़ महांगाई ऐं गरनि बिलनि ख़िलाफ़ शहरनि सां गॾु अदाकार बि रोडनि ते निकिरी आया। दादू में शहरनि सां गॾु अदाकार ग़ुलाम नबी जो ॻिचे में घाह ॿधी अनोखो एहतजाज। अदाकार जो चवणु आहे त बिजलीअ जा ॻरा बिल वधाया विया आहिनि। ग़रीब माण्हू बिल अदा नथा करे सघनि। फौरी तौर महांगाई ते ज़ाब्तो आंदो वञे।